थेरवाद बौद्ध धर्मय् नांजाःम्ह धम्मावती गुरुमांया सत्य जीवन कथायात कयाः च्वयातःगु यःम्ह म्ह्याय् नांगु उपन्यास ब्वनेत्यना। थ्व उपन्यास बर्माय् च्वंम्ह महास्थविर ल वे थ्वं भन्ते नं बर्मा भाषां च्वयातःगु खः। थ्वयात भिक्षु यानपूर्णिक भन्ते नं नेपाल भाषां अनुवाद यानाः बिज्यात। नेपाल सम्बत 1090 सालय् पिहां वःगु थ्व सफूयात पिहां वःगु दँय् हे श्रेष्ठ सिरपाः प्राप्त जुल। थ्व उपन्यास ब्वब्व यानाः ब्वनेगु बिचाः यानागु दु। उकिं थौंया न्हापांगु ब्वब्व यानादिसँ। अले थ्व धुंकाः लिपाया ब्व चाहिँ नि लिपा न्यनादिसँ। निर्वाण धइगु धात्थें दुगु धर्म खः ला धकाः न्यने मास्ति वयाच्वन मखु ला? अँ, न्यने फु। अथे न्यंसा लिसः बियाच्वना। निर्वाण धइगु धात्थें दुगु धर्म खः। अले निर्वाण धइगु धात्थें दुगु खःसा उकिया आकार गुज्वःगु ले, ग्वःग्वः मलुग्वः लाः ला, पतिमति चिं ला, तगिं तगिं लुगु भूमिया प्रासाद थें ला, थथे नं छता थाहां वनाः न्यंसां न्यने बहःजू। धात्थें ला निर्वाण धइगु खने दुगु रूप धर्म मखुगुलिं नं दृष्टान्तं खने दयाच्वंगु वस्तु नं मखु। अले गथे यानाः सीके खंके फइगु ले, सीके खंके फइगु? धर्म श्रवण यानाच्वंपिं नेपाःयापिं परिषदपिन्सं स्थविरं कनाच्वना बिज्याःगु धर्मदेशना एकाग्र चित्तं इकितिकि मसंसे ध्यान बियाः न्यनाच्वन। निर्वाणयात खंके सीके फइ धाःगुलिं अप्वःसिके खंकेगु इच्छा प्रबल जुयाच्वं थें च्वंक बांलाक सासः फिनाः न्ह्यःने स्वाना वइगु खँया स्वापूयात पियाच्वन। मनूतय्सं रूप धर्म, नाम धर्म दु धइगु स्वीकार याना काये फु, विश्वास याना काये फु। रूप धर्म ला मिखां हे दृष्टान्तं खने दयाच्वंगु जुयाः विशेष कनाच्वनेमाःगु मदु। नाम धर्म धइगु नं मिखां खंके मफुसां लोभ जुयाच्वंगु, द्वेष जुयाच्वंगु निसें न्हियान्हिथं मनूतय्गु अनेनिगु आशा छन्त परिवर्तन जुया वयाच्वंगुयात न्ह्याबलें स्वये खने दयाच्वंगुलिं हे चित्त धइगु नाम धर्म प्रकट जुयाच्वने धुंकल मखु ला? स्थविरं गबलें गबलें पालि भाषां धर्मदेशना याना बिज्याः, तर आपालं यानाः बर्मी भाषां हे धर्मदेशना याना बिज्याइगु। अले बर्मी भाषा समसम नेपाःया भिक्षुं वसपोलया धर्मदेशना नेपाः भाषाय् परिवर्तन याना बिज्याइगु। थौं कना बिज्याःगु निर्वाण विषय देशना नेपाःया धर्मश्रोता परिषदया तसकं सीकेत इच्छा जुयाच्वंगु देशना जूगुलिं भाषा परिवर्तन यानाः न्यनाच्वनेमाःगुलिं हे इमित लुमदँ थें जुयाच्वन। धर्मदेशना याना बिज्याःगु थाय् खः नेपाल देशया काठमाडौं शहरं निक्वःति तापाःगु ललितपुर शहरया छगू थासय्। धर्मदेशक स्थविर छम्ह बर्मी, बर्मा देश मोलमिन शहरं वनाः भारत कुशीनगरय् बास याना बिज्यानाच्वंम्ह नेपाः देय्पाखे छकः चारिका याः बिज्याःम्ह ओ धम्माबुद्ध महास्थविर खः। मोलमिन शहरय् च्वना बिज्याःम्ह नेपाःया छम्ह थेरवादी बौद्ध भिक्षु अनिरुद्धपाखें सम्बन्ध दयाः नेपाः थ्यंकः बिज्याःगु खः। नेपाःया थेरवादी बौद्ध धर्मावलम्बीपिन्सं धर्मदेशना याये निम्तिं हे निमन्त्रणा यानातःगुलिं व्याख्यान यानाः बिज्यानाच्वनेमाःगु धर्मदेशनाया थौं अन्तिम दिं खः। उकिं नेपाःया धर्मश्रोता परिषदपिनिं अतिकं सीके मास्ति वयाच्वंगु थ्व निर्वाण विषयक देशना यानाः बिज्यानाच्वंगु खः। स्थविरं देशना यानाः स्वाका बिज्यात। निर्वाण धइगु नं छता प्रकारया नाम धर्म हे खः। अथेसां सकसिनं सियाच्वंगु चित्त नाम धर्म तसकं इच्छा जुइगु लोभ, छाःगु द्वेष, च्वय् च्वने यइगु मान, थः स्वयाः ज्यूगु स्वये मफइगु ईर्ष्या, नुगः स्याइगु स्वभावं पूर्णगु मात्सर्य थें मखु। थज्याःगु अकुशल धर्म अलग्गगु शान्ति सुखगु छता प्रकारया नाम धर्म हे निर्वाण खः। देशना अति गम्भीर थेरवादी बौद्ध धर्मावलम्बी रूपय् नचातिनिपिं धर्मश्रोतापिनिगु निम्तिं न्यने मनंगु देशना विशेष जुयाः थ्व स्वाभाविकं गम्भीरगु देशना झन हे गम्भीर जुयाः वनाच्वन। स्थविरं लोभ, द्वेष इत्यादि अकुशल धर्म उत्पत्ति कारणं शोक दुःख जुयाच्वनेमाःगु, अले उगु लोभ द्वेष मदया वन धाःसा सुख शान्ति जुइ फइगु खँ व्याख्या यानाः निर्वाण देशना स्पष्ट जुइक रूपांकित याना बिज्यात। लोभादि धर्म संयुक्त जुयाच्वंगु चित्त धइगु नाम धर्मयात धात्थें दु धकाः विश्वास व स्वीकार याये फुसेंलि लोभादि धर्म अलग्गगु निर्वाण धइगु नाम धर्मयात नं अवश्य नं दयेमाः धकाः विश्वास याये फइ मखु ला? स्थविरं थथे न्यन्यं धर्मदेशनाय् सूक्ष्माकार पुनः विभाजन याना बिज्यात। थ्व हे धर्मश्रोता परिषदय् 13 दँ दुम्ह छम्ह नेपाःमि म्ह्याय्मचां गम्भीरगु निर्वाण देशनायात ध्यान बियाः अध्ययन यायां धथुइका वःगुलिं छ्यं ल्हुकुल्हुकु संकुं न्हाय्पं बियाच्वन। उम्ह नेपाःमि म्ह्याय्मचां 15 दँ उमेरंनिसें बर्मा देशं तुं लिहां बिज्याःम्ह थेरवादी नेपाःमि छम्ह भिक्षुयापाखें गुलिं गुलिं बौद्ध ग्रन्थ व पालि भाषा दच्छि मयाक अध्ययन याये नं। उकिं व धर्मय् मनवंम्ह जुयाः थुकथं ध्यान बियाच्वने फुगु खः। उम्ह म्ह्याय्मचाया थेरवाद बुद्ध धर्म सीकेगु, सय्केगु व भाविता यायेगु अभिलाषा दुगु जुयाः निम्तिं थौं बर्मी स्थविरं कना बिज्याकू देशना वं छगू छगू दतले लुमंकाच्वन। फु जक फुसा आः थथें निर्वाण साक्षात्कार यायेगु तक नं चिताभिलाषा जुयाच्वन। धर्मकथिक बर्मी स्थविरं क्वाःगु दयेवं ख्वाउँगु नं दयेमाः धइगु विपरीत स्वभाव धर्मया खँ उपमा तयाः जाति, जरा, व्याधि व मरण दुःख दसेंलि जाति, जरा, व्याधि व मरण दुःखं मुक्त जुयाच्वंगु धात्थें सुखगु स्वभाव धर्म नं दयेमाः धइगु विषय। हानं उगु धात्थेंगु सुखया नां हे निर्वाण खः। व निर्वाणयात गनं मेथाय् वनाः मालाच्वने माःगु मदु। थःगु नुगलय् दुने जक मालाः स्वःसां गाः धइगु विषय विस्तारं कना बिज्याःगु न्यनाः व क्यातुगु बुद्धि तिनिम्ह नेपाःमि म्ह्याय्‌मचा तसकं लय्‌तायाच्वन। अन्तय् अनेक प्रकारया दुःख व उकिया हेतु लोभ, तृष्णा, दुःखया निरोध निर्वाण व निर्वाणगामी प्रतिपदा मार्गया देशना याना बिज्यात। धर्मश्रोता परिसरपिं, थौं जिं कना यंकागु देशना न्यना काये धुंकल। आः जिं छगू प्रश्न याये त्यना। व खः, लोकय् वा नेपाः देशय् थरा गुगु धर्म अत्यधिक दुःख खः, गुगु धर्म अत्यधिक सुख खः, व स्यू ला? गबय् तक स्वयेगु सः पिहां मवः। परिषद निशब्द। पलख लिपा परिषदया दथुं क्वातुक न्हापाय् थिकिनातःगु थें ज्याःगु छसः चीसःगु स्पष्ट सः पिजुल। भन्ते, जिं बिन्ति याये। जिमि देशय् मेत तःधंगु दुःख मदु। जिगु लागि नं जितः सय्‌केगु इच्छा जुयाच्वंगु बौद्ध ग्रन्थ सय्‌के मदयाच्वंगु हे तःधंगु दुःख खः। इमाय्। परिसरं बिन्ति याःम्हपाखे पालक लिफः स्वत। लिपा तिनि, ओहो, गणेश कुमारी खनी का धकाः पालकं तुं सहर्ष अनुमोदन यात। खः, धर्मश्रोता परिषदया दथुं निर्भय दनाः बिन्ति याःम्ह 17 दँ जक क्यंम्ह नेपाःमि म्ह्याय्‌मचा गणेश कुमारी गणेश। उमेरयात मल्यय्‌क शूरवीरम्ह, चञ्चल व चतुरम्ह नेपाःमि म्ह्याय्‌मचा गणेश कुमारी 12 दँ दुबलय्‌निसें थेरवादी बुद्ध धर्मावलम्बी जूम्ह। न्हापा ला गणेशया छेँ परिवारपिं सकलें वंश परम्परांनिसें हिन्दू रूपरेखा ल्वाका ज्याःगु उत्तर प्रदेशया महायानी बुद्ध धर्मावलम्बी जुयाच्वंपिं खः। तर वंगु दँनिसें बर्मादेशं लिहां बिज्याःम्ह नेपाःमि थेरवादी भिक्षु बुद्ध घोषं गणेशपिनि शहरय् थेरवाद बुद्ध धर्मया देशना याना बिज्यात। उम्ह भिक्षु थेरवाद बुद्ध धर्मय् अतित उज्ज्वल बर्मादेशया तृतीय शहरय् मोलमिनय् बौद्ध पिटक व बुद्ध धर्मावलम्बीपिनिगु आचरणयात सीकाः सय्‌काः वयाः नेपाः लिहां बिज्याःम्ह खः। उम्ह भिक्षुं नेपाः देशय् थाय् थासय् सकभनं थेरवाद बुद्ध धर्मया विषय व श्रेष्ठाचरणयात प्रचार यायां गणेशपिनि ललितपुर शहरय् नं थेरवाद धर्म देशना याना बिज्यानाच्वन। उगु देशना यानाः वंश परम्परागत महायान बुद्ध धर्मावलम्बी भावं थेरवाद बुद्ध धर्मावलम्बी भावय् यक्व मनूत दुहां वःगुलिं गणेशया मां श्रीमती हेरा थकुं नं छम्ह मुख्यम्ह जुयाच्वन। श्रीमती हेरा थकुं नं नेपालय् बुद्ध शासनया प्रचार यानाच्वंम्ह उम्ह भिक्षुया न्ह्यःने थेरवादी बुद्ध धर्मावलम्बी भावय् दुहां वयाः उपासिका भाव ग्रहण याःगु मात्र मखु, थःगु छेँया परिवारपिन्त नं प्रेरणा व आश्वासन बियाः थेरवाद बुद्ध धर्मय् दुथ्याकल। थः छेँय् च्वंम्ह श्रीमान हर्षमान, तःधिम्ह काय् धनकाजी, दातिम्ह मानकाजी, म्ह्याय् गणेश कुमारी व वयां क्वय् च्वंपिं काय् मचात निम्ह नं। उलि जक मखु, उम्ह उपासकया आपालं ज्ञाति बन्धुपिं नं थेरवादी बुद्ध धर्मावलम्बीपिं जुल। विशेष यानाः 12 दँ जक दुम्ह म्ह्याय्‌मचा गणेश कुमारीयात लौकिक विद्या सय्‌के बीगु थासय् भिक्षु बुद्ध घोषयात लःल्हानाः बौद्ध साहित्य ब्वंके बिल। अबलय् गणेश कुमारीं थेरवाद बौद्ध साहित्यया मूल भाषा जुयाच्वंगु पालि सुरुंनिसें ब्वन, अले परित्राण, लोकनीति व धर्मपद इत्यादि छसिकथं सय्‌का यंकल। नेपाः देशय् हाइस्कुल आपाः मदुनिसां गणेश थें छेँय् ज्यूपिं म्ह्याय्‌मचातय् निंतिं सय्‌का कायेत थाकूगु मखु। उलि जक मखु, महायान धर्म मूल साहित्य जुयाच्वंगु संस्कृत साहित्य ब्वनीगु स्कुल नं मदुगु मखु। अय्‌सां थ्व ब्वनीगुलिइ गणेशं पालि साहित्य ब्वनीगुलिइ थें न्ह्याइपु मताःगुलिं उखे ध्यान मब्यू। दच्छि मयाक पालि साहित्य सय्‌के दुबलय् संस्कार अनुसार पालि भाषां खँ ल्हायेगु व च्वयेगु तकं सय्‌कल। तर गणेशपिनि बौद्ध साहित्य ब्वनीगुलिइ लुमधंनिबलय् गुरु जुयाः बिज्याःम्ह भिक्षु बुद्ध घोष बौद्ध साहित्य ब्वनावंच्वंपिं शिष्यपिन्त त्वःताः शासनिक कार्य यानाः कुशीनगर भारतपाखे बिज्यात। अले दच्छि मयाक जक विद्या ब्वनी खंपिं गणेशपिनि नांचा न्ह्याका च्वंच्वं चतं त्वःधू थें जुल। बौद्ध साहित्य सय्‌केगु उखें मथ्यं थुखें मथ्यं जुइकाः अथें त्वःफिका च्वनेमाल। थ्व हे दुःख गणेशया निंतिं छगू तःधंगु दुःख जुयाच्वंगु खः। मां अबुपिं धनीपिं जूगुलिं बालिका अवस्थाय् बबांलाःगु तिसा वसतं पुनीगु, दाजुकिजा, तःकेहेँपिं, ज्ञातिबन्धुपिं लिसे न्ह्याइपुका च्वनेगु व लौकिक विद्या यथेष्ट सय्‌केगुलिइ बौद्ध साहित्य ब्वनीगुलिइ अध्ययनया संस्कार बल्लाये धुंकूम्ह गणेशं सुख थाये मफुत। उकिं धर्मकथित जुयाः बिज्याःम्ह बर्मी स्थविरं दुःख सत्ययात विभाजन यानाः थःगु देशना गम्भीरातिगम्भीर यानाः यंकेगु बिचारं दुःख सुखयात कयाः यंकु यंकुं प्रश्न यानाः बिज्याःगु बखतय् गणेशं बौद्ध साहित्य ब्वने मदुगु हे अत्यधिक दुःख धकाः खंकाः परिसरया दथुं मग्यासे बिन्ति याःगु खः। अय्‌सा कासा मय्‌जु, थन वयाः छकः बांलाक धाःसा। बर्मी स्थविरं शूरवीरम्ह गणेशयात थःगु न्ह्यःने सःताः वइगु नुगः खँ फुक्क प्वंके बिल। धर्मदेशना नं सिधये धुंकूगु, उकिं वार्तालापया रूपय् उगुं थुगुं खँ ल्हानाः यंकुं यंकुं गणेश व वइ मांम्हेसिनं फुक्क खँ बिन्ति यात। अले लिहां बिमज्यातले थ्व शहरय् च्वनाः बिज्यानाः बौद्ध साहित्य स्यनेकने यानाः बिज्यायेगु निंतिं निवेदन नं यात। कारण फुक्क सिया बिज्याःबलय् स्थविरया अतिकं करुणा वन। उकिं हे देशान्तर बहुश्रुतया लागि भारतं चाःहिलाः नेपाः देशपाखें निन्हु जक च्वनेगु मतिइ तया बिज्याःगु जूसां गणेशभिं थःथितिपिनिगु निवेदन अस्वीकार याये मफयाः ललितपुर शहरय् स्वलाः बास याना बिज्यात। थुलिया दुने वसपोलं गणेश व मेमेपिं मस्तय्त विद्या स्यनीगु, बौद्ध धर्मया शिक्षा बीगु, बय्‌सगाःपिं धर्मश्रोतापिन्त धर्मया खँ कनेगु, बुद्धिवादीत स्पष्ट यानाः क्यनेगु व शासन प्रचार यायेगु ज्या याना बिज्यात। स्वलाति दुबलय् स्थविरं जिपिं नं शासनिक कार्य यानाः छुं समय कयाः देश विदेश चारिका जक याः वइपिं, ताकाल तक थथे विद्या स्यनेकने यानाच्वने फुगु मखु। यदि बौद्ध साहित्य सय्‌के सीकेगुलिइ ध्यान पूवंक कोसिस यायेगु अभिलाषा दुसा जिमिगु बर्मा देशय् छ्वया बी फु। हानं बर्मा देशय् मिसा मस्तय्‌तय्‌गु लागि बौद्ध साहित्य पूवंक स्यनेकने यानाच्वंगु तःधंगु अनागारिकाराम दु धकाः कनाः थः स्वयं न्हापा बिज्याःगु कुशीनगर भारतपाखे बिज्यात। शिष्य मचा जुयाच्वंपिं गणेशपिनि नुगः मछिंकाः अथें च्वनाच्वने माल। निगूगु च्याप्टर, सोमपासापिं। मां, जि बर्मा वनाः बुद्ध धर्म सय्‌के सीके तसकं मास्ति वयाच्वन स्यू। जितः अन छ्वयाबिल नि ला, नि? संस्कार धइगु हुयां हुइ फइ मखु। पालि व बौद्ध साहित्य छुं न छुं सय्‌के नंगु जुयाः झन अप्वः सय्‌केगु इच्छा यानाच्वंम्ह म्ह्याय्‌मचा गणेशया लागि संस्कार दुगुलिं नं भतिचा सया वःलिसे अप्वः सय्‌केगु इच्छा जुया वयाच्वन। अले वं आशा व अभिलाषा उत्तरोत्तर वृद्धि जुयाः मसय्‌कुसें च्वने मफया वल। ललितपुरय् अझ नेपाः देशय् थ्व बौद्ध साहित्य स्यना बीपिं मदुगुलिं गणेशया सय्‌केगु हे इच्छा दुसां बर्मी स्थविरं आज्ञा जुया बिया थें बर्मा देशय् वनाः हे जक सय्‌के फइगु जुयाच्वन। अथे जूसां गणेश थें नाइसे क्यातुसे च्वंम्ह छम्ह म्ह्याय्‌मचाया लागि परदेश वनेगु धइगु अःपुगु नं मखु। उकिं वं पीर यानाच्वंगु नं मांम्ह श्रीमती हेरा ठकुं नं स्वयं थःम्हं हे बिचाः मयाःनिगु खँ खः। पुता, जुइ मखुगु खँ। मैचा, छं बुद्ध धर्म सय्‌के सीकेगु यक्व हे मन जुयाः थच्वं, छु बर्मा देशय् अथें जक च्वनाच्वना जुइ ला? छाय् मजुइ मां? वने न्ह्याःसा ब्वना यंके धकाः भन्ते नं धयाबिज्याःगु द हे दु नि। कासा का, ब्वना यंके ले धाय्‌का, छ अन थ्यंकाः अनागारिक जुइमाली, अले छु छ अनागारिक जुइ फु ला? अनागारिका? अनागारिका धइगु शब्द न्यनेवं हे गणेशं सँ खनाः बरेमनि जुयाः म्हासुगु वसतं पुनातःपिं छकः निकः खनापिं नेपाःया अनागारिकापिन्त मिखां खंकल। बिचाः लुयावल। सँ खायेगु छता त्वःताः मेगु छुं याये थाकुगु ज्या मखु, हानं वइ मतिइ वल। बुद्ध धर्मावलम्बी धात्थें म्ह्याय्‌मचा जुयाः बौद्ध साहित्य सय्‌के सीके दइगु जूसा थ्व सँ छपाः खायेत जक छाय् ग्यानाच्वनेमाः? वं धाल, अनागारिक जुइ दःसा झन हे ज्यू। सँ छ्यनेगु तन्त ला मन्त, यक्व थजु, जि ला बर्माय् वनाः आखः ब्वं वनेगु इच्छा जुयाच्वन। नि मां, छ्वयाबी नि ला? नि ला धया। तसकं तापाः पुता, छ छम्ह जक अन च्वनाः जिमि मन च्वनी मखु। बुद्ध धर्म सय्‌के सीकेगु धाःगु जितः यः, सय्‌के सीके बी नं मास्ति वः। बुद्ध धर्मावलम्बी जुइत बौद्ध साहित्य सय्‌का सीका तयेगु मदय्‌कं मगाः धकाः नं जिं स्यू। अय्‌सां अपाय्‌सकं तापाःथाय् वनाः ब्वं वने मल्वःनि। पासा जक दुसां नं छगू खँ। छु मां, पासा दइ ला? पनेत सनाच्वंगु सः ल्वाकः ज्याःगु मांया खँय् आशया छगू झलक पिहां वःगुलिं गणेशया उघ्रिं हर्ष व उत्साह नं जायाः वइ मनं थः नापं बुद्ध धर्म सय्‌काच्वंपिं पासापिन्त लुमंका हल। वइ थः पासापिं मध्ये दकलय् यःपिं, पत्याः दुपिं, चित्त मिलय् जूपिं मनोहर देवी व शुभलक्ष्मी निम्ह तताकेहेँपिं खः। मनोहर देवी 16 दँ दुम्ह, केहेँम्ह शुभलक्ष्मी धाःसा गणेशया जुलिं ज्वःम्ह अझ ज्यानया पासा नं। इपिं नं भिक्षु बुद्ध घोषयाथाय् व बर्मी स्थविरयाथाय् गणेश नाप नापं पालि सय्‌का सीकाच्वंपिं। अझ छगू हे इच्छायापिं दकलय् यःपिं। वइसिकं आशा काये फुगु ला इमि मां श्रीमती लक्ष्मीमाया गणेशया थः मां थें थेरवादी भाव ग्रहण यानाच्वंम्ह। लिसः लासः मवसे थः याये माःगु ज्या यानाच्वंम्ह मांया न्ह्यःने लिक्क वनाः गणेशं धाल, धात्थें नि मां, पासा दुसा बर्मा देशय् छ्वयाबी नि, नि ला धया? निर्णय जुइकेत बारम्बार गणेशं न्यनाच्वन। मांम्हेसिं अय् धाये थय् धाये मदयाः आतां च्वनाच्वन। अले दे, दे, पासा दुसा छ्वयाबी का पुता। उकिं ला जिमि मां। गणेश हर्ष व उमंगं न्यासि न्यासि चायाः मांयात लुधंक घय्घय् पुत, अले न्यातंनिसें दुर्र क्वहां वन। तसकं यःगु वस्तु मुक्कं थःगु मजूनिसां बी धइगु वचन जक दयेवं वइ लागि थःगु हे जू थें तसकं लय्ताइगु स्वाभाविक हे खः। उकिं थःम्हं आशा व अभिलाषा याना थें तुं बर्मा देश वनेत बचं बी धाःगु मांम्हेसिगु खँ प्रमुदित जुयाः गणेश न्यातंनिसें दुर्र क्वहां वल, निपलाः छपलाः यानाः क्वहां वल। ए लक्ष्मी, लक्ष्मी! गणेशं शुभलक्ष्मी छेँय् लँय् थ्यनेवं सःतू सःतूं ब्वाँय् ब्वाँय् वन। लय्‌लय् तानावंम्ह गणेशत बैठकय् च्वनाः आखः ब्वने थें यानाच्वंपिं तःकेहेँ निम्हय्‌सिनं नं आश्चर्य चायाः दनाः क्वस्वः वल। गणेश ला, वा, वा, छाय् व अपाय्‌सकं लय्‌लय् तातां वइगु? शुभलक्ष्मी हथाय्‌पथाय् चायाः पासायात लँ स्वयाः स्वानंनिसें घय्‌पुपुं निम्हं बैठकय् दुहां वल। बैठकय् सफू स्वयाच्वंम्ह मनोहर देवीं मुसुकाकां नतुइ धुंकाः, ठीक हे जुल का, जिपिं नं थौं गणेशथाय् वनेत खँ ल्हानाच्वनागु, थ्व खँ छत्वाः हे अर्थ मथुयाच्वंगु का, ना, स्व रे का धाधां ल्हातिइ च्वंगु सफू न्ह्यःने तयाबिल। गणेशं मनोहर देवी ल्हातिइ च्वंगु सफू कयाः फ्यतुतं छुं नं मखु थें उखें थुखें पुतुमुतु फुइकाः, थौं जिं मांयाके छगू बुचं फ्वनागु, जिमि मामं बुचं ब्यूगु जुयाः व खँ कनेत छिमिथाय् काचाकाचां वयागु का। लक्ष्मी व मनोहरत नाप सल्लाह काये मानि, स्यू ला? थःगु खँ निं सुरु यात। गज्याःगु बुचं ब्यूगु ले? धा ले धा, छु खँ सल्लाह याये माःगु? छिमि तःकेहेँपिं मुनाः छु सल्लाह यानाच्वनागु हां? आकाझाकां बैठकय् दुहां वःम्ह सुब्बलक्ष्मीपिनि मामं न्यन। गणेशं गौरवपूर्वक फ्यतुनाच्वं थासं दनाः छस्वालं धाल, तसकं आवश्यक सल्लाह यानाच्वनागु निनि। निनि नाप नं सल्लाह याये मानि। जि छु, जि मांयात बर्मा वनाः आखः ब्वं वने धयां पासा दस छ्वया बियां स्यू। उकिं निनि व खँ ल्हायेत नं वयागु। जि हे जिल नि सा, बर्मा देशय् जूसा बुद्ध धर्म बांलाक ब्वने दइ, थन जुल धायेवं स्यना बीपिं नं दुगु मखु। अले पासा दत ला ले? श्रीमती लक्ष्मीमायां दुनेंनिसें न्यन। आः थथें गन दइ धकाः निनि, जिं ला तता मनोहर व लक्ष्मीत पासा छ्वयेत मतिइ तया वयागु थन। गणेशं ख्वाः स्वस्वं काचाकिचिं नुगलय् च्वंगु दक्व खँ प्वंकल। अथे ला गणेश, छ वंसा जिपिं नं वये वये नि, मखु ला हां मां? मामं जिमित नं बर्माय् छ्वयाबी खला। चित्तया स्वभाव व संस्कार मिलय् जूम्ह गणेशया पासा सुब्बलक्ष्मी थः मांयाके छसवं तुं बुचं कायेत स्वत। जिमि मामं ला छिपिं बर्माय् देशय् थ्यंकः वन धाःसा अन अनागारिक जुइ फइ ला हं? बर्माय् च्वंम्ह भन्तें नं धया बिज्याःगु मखु ला, बर्माय् अनागारिकपिनि बिहारय् बुद्ध धर्म बांलाक सय्‌के सीकेगु दु धकाः। गणेशं हानं खँ स्वानाः खँ च्वफुनाः धाल, यक्व थज्व, आखः जक बांलाक ब्वने दइगु जूसा अनागारिक जुइ माःसां जुइ का, झन जक स्वतन्त्रता दु मखु ला? अनागारिक धाल कि हानं सँ खाये माः थें खः ला? छु जुइ ले तता, खाये का, जि ला अनागारिक जुइ मं दु। लक्ष्मी नं अनागारिक जुइगु मखु ला हां? सुब्बलक्ष्मी थःगु सतपत जन्नु फातं ल्हातिं तिजक सालाः पितुमतु पिपुं, उँ, सँ खाये ला नुगः स्याः थें च्वं। अथेसां गणेश नापं जक जूसा अनागारिक नं जुइ का छु, बरु मामं वचन धाधां थः मांयात पुलुक स्वत। धात्थें छिमि जक वने मं दुसा जिं ला छ्वयाबी का छु। धात्थें ला मां, धात्थें ला निनि? गणेश व सुब्बलक्ष्मी श्रीमती लक्ष्मीमांया थुगु वचनं लय्‌ताल। आखः ब्वं वनेगु धइगु भिंगु ज्या खः, छ्वये नं थाकु हो मचा। अथेसां म्ह्याय्‌मस्त निम्ह जक नं ज्यू मखुनि, मेमेपिं पासापिं नं यक्व माली तिनि। बर्मा देश धइगु नं साप तापाः, वनेत नं अःपु मखु। मेपिं थकालिपिं नाप नं सल्लाह याये माली तिनि। धाये जकं अःपु, धात्थें याये मालीबलय् अःपुइ मखु। श्रीमती लक्ष्मीमायां बिचाः यायां खँ च्यातुकल। मिसा मचात निम्हं लय्‌लय्‌तायाच्वंबलय् लाक थथे अःपुइ मखु धइगु खँ न्यनेमात्रं तुलय् जुल। खः नं खः, मचा बिचाः, मचा चिन्तनं काचाक्क निर्णय याये ज्यूगु ज्या मखु, उखें नं थुखें नं बिचाः याये धुंकाः तिनि निर्णय याये माःगु ज्या। उकिं श्रीमती लक्ष्मीमायां खँ स्वाकावं हल। लँलिं नं बिचाः याये माली तिनि, छिपिं गथे वने त्यना ले? न्हापां कलकत्ता वन, अनं जहाजय् जूसां प्लेनय् जूसां च्वना वने माःगु। बर्मा देश थ्यंक सुं छम्हय्‌सिनं तःवः दुसा थ्यनी। छु गणेशया अबुं तःवये धाल ला? हँ, ब्वाइतं छुं मदीनि नि। अथेसां वनेत ला अःपु थें च्वं, बर्मी भन्तें नं धया बिज्यात मखु ला, वसपोलं छ्वया बी फु। वसपोलथाय् जक न्हापां थ्यंकः वनेमाः, वसपोलया ठेगाना नं ला बिया थकूगु दया दु। थौंकन्हय् भन्ते कुशीनगरय् बिज्यानाच्वंगु दु नि। गणेशं याउँक लँ न्ह्यःने तये हल। अथे खःसा ला अःपुइ नि। कुशीनगर तक छिपिं थन निम्हय्‌सित नं थुमि अबुयात जूसां तय्‌के छ्वये धया स्वये का। आः थथें ला गबलें जुइ फइ धकाः बुलुं बुलुं यानावं यंकाच्वने मनि। श्रीमती लक्ष्मीमायां छ्यं लुकुलुकु संकुसंकुं धयाच्वन। जि नं वने मं दु मां। सुरुंनिसें निं जक न्यनाच्वंम्ह मनोहर देवीं धायेवं स्वम्हय्‌सिनं वइपाखे लय्‌तायाः स्वयाच्वन। श्रीमती लक्ष्मीमायां तःधिम्ह म्ह्याय्‌पाखे स्वयाः धाल, बिचाः यानाः यंके मनि का मनोहरा। जिं नं ला म्ह्याय्‌पिन्त यक्व सय्‌के सीके बी मास्ति वः। अय्‌नं छखे ज्या नं ला स्वये माःगु दु नि मखु ला? म्ह्याय्‌पिं वन धायेवं ज्या याये फइ मफइ, बिचाः यानाः स्वये माला वइ, झ्यातुबलं धया यंकल। श्रीमती लक्ष्मीमायापिनि ज्या छेँसं च्वनाः यायेगु ज्या जूसां ज्या तःधनाः ध्यबा दुहां वये अःपुगु ज्या खः। वसः सइगु ज्याय् नां दःपिं जूगुलिं मिखा कने मलाय्‌कं ज्या दयाः नं नेपाःया जुजु त्रिभुवन वीर विक्रम शाहदेवया दरबारी वसःयागु भार नं कयाच्वंपिं जूगुलिं मिसा ज्यामित तयाः ज्या यानाच्वंगु जुयाच्वन। मनोहर देवी व सुब्बलक्ष्मीपिनि लागि दुःख सियाः ज्या यानाच्वने माःगु ला मदु, उकिं आखः ब्वं वने धाःसां वने फुपिं खः। उकिसनं श्रीमती लक्ष्मीमाया गणेशया मां हेरा थकुं थें थेरवाद बुद्ध धर्म दकलय् न्हापां ग्रहण यानाः काःगुलिइ दुथ्याःम्ह। अले थेरवाद बुद्ध धर्मया दक्व ज्याय् श्रीमती हेरा थकुं नाप सहभागी जुयाः नं च्वय् च्वय् च्वनाः ज्या यानाच्वंम्ह जुयाच्वन। भिक्षु बुद्ध घोष व बर्मी स्थविर उ धम्मा बुद्धपिन्सं स्यनाकना बिज्याःगु बौद्धाचरणया लँय् वनाः दुनुगलंनिसें बौद्ध ग्रन्थ छगू निगू म्ह्याय्‌पिं लिसे लिसे सय्‌काः सीकाः नं च्वंम्ह जुयाच्वन। स्वयं थःम्हं नं थः म्ह्याय्‌पिं निम्हं बौद्ध साहित्य अध्ययन यानाच्वंगुलिं आः थें उखें मलाः थुखें मलाकाः जुइकाच्वंगु स्वये मछु। जितिं जितले प्वंक सय्‌के सीकेगु वया थः हे नं इच्छा दु। का, सल्लाह यानाच्वँ, ज्या दनि। धयाः श्रीमती लक्ष्मीमाई दनावनेवं म्ह्याय् मस्त स्वम्हय्सियां बर्मा देशय् वनाः अनागारिका जुयाः थय् याये, अय् याये धकाः चाहिँ सय्के सीके याये धकाः, अले नेपाः लिहां वयाः मेपिन्त नं स्यनेकने याये इत्यादि याये धकाः मचातालं चिन्तन यात। थ्व हे थःपिनि न्ह्याइपुगु इच्छां सात्तु साय्काः उलि लय्ताः थुलि लय्ताः मदय्का जुल। स्वंगूगु च्याप्टर, मां व अबु। गणेश छेँ लिथ्यंबलय् निभाः हे बी यंकल। न्हिनसंनिसें छेँनं पिहां वनाः छगू हे भाव दुपिं सुब्बलक्ष्मीपिनि तताकेहेँपिंलिसे बर्मा देश नुगलय् घाकां जावके नापं ल्वःमंगु खँया सुरय् लानाच्वंगु। व छेँ लिथ्यंबलय् वया अबुजु व पसलं लिबाक लिहां वइम्ह दाजु नापं थ्यनाच्वन धुंकल। गणेश काय् म्ह्याय्‌पिं न्याम्ह मध्ये स्वम्हम्ह, तर याकः म्ह्याय्, उकिं व मां अबुपिनि नुगःसिं। मां अबु व दाजुकिजापिं सकलें वं धाःगुलिं धाधां थें। उकिं वया मतिइ बर्मा वनाः विद्या स्यं वनीगु थ्व ज्याय् नं मांम्हं वचन ब्यू थें अबुजुं नं वचन मबी थें मताः। उकिं बैठकय् थ्यनेसातं अबुजु च्वनाच्वंथाय् मांगु खँ कनेत स्वारामारां तप्यंक दुहां वन। गने, थन वा फ्यतु। गणेशयात खनेवं हे अबुजु श्री हर्षमानं छक्क सःतल। गणेशं आकाझाकां छुं हे थुइका काये मफुत। गणेशया अबुजु श्री हर्षमान काय् म्ह्याय्‌पिन्त तसकं माया याइम्ह, अझ याकः म्ह्याय् गणेशप्रति मेपिनि प्रति स्वयाः नं अप्वः माया दुगुलिं छकः निकः धकाः हे ख्वाः खिउँकाः अप्रसन्न भावं धाये धाये मनं, छक्क सःति मनं। नां कयाः तक नं सःति थाकुसा, यः पुता, यः पुता जक धकाः धयाः चाक्कुसे च्वंगु वचन ल्हानाच्वंम्ह। थौं नुगलय् काइँ मिंक छक्क सःतूगु खनाः गणेश आश्चर्य चायाच्वन। गणेश अबुयागु छाँट काँट स्वस्वं अबुया न्ह्यःने तिजक छ्यं क्वछुकाः मछिं मछिं फ्यतुत। अबुम्हं तुरुन्त खँ न्ह्यमथं। म्ह्याय्‌या म्ह छम्हं क्वथीक स्वयाच्वन। पलख लिपा तिजक न्यन, छ बर्माय् वनीवं मखु ला? खः बा, जि बुद्ध धर्म सय्‌के सीके मास्ति वयाच्वन। जि जक मखु, लक्ष्मीपिनि तताकेहेँपिं निम्ह नं वनीगु। थन कुशीनगर वनाः अन, अले हर्षमानं भति तसलं धाल। घलं लः प्वंके थें नुगलय् दुगु खँ तप्यंक प्वंकाः यंकूगु जा अबुयागु हक्कुगु सः तायेवं तिनि थारा न्हुयादित। छन्त सुनां हुँ धाल हँ? माः धकाः खँ ल्हानाच्वनीगु। नकतिनि 13 दँ दत, मां अबु जःलाखःलापिंलिसे बायाः तापाक च्वंगु बर्मा देशय् याकःचा च्वंवनीगु सुर। म्वाः, वने म्वाः, विद्या सय्‌कूसा थन हे सय्‌कि। गणेशयात म्ह छम्हं क्वाःलखं लू थें जुल। मतिइ हे मलूगु खँ निराशगु शब्द न्यनेमाःगुलिं वया नुगः मछिंसे च्वनावल। वया मतिइ तयातःगु अबुजुं थःत मामं स्वयाः नं धाधागुलिं धाःथें याके बीगु जुयाः थःत मामं स्वयाः नं बहुवचनय् बचं बी धइगु वया बिचाः। आः जूबलय् अबुजुं हे थःत लिगन, तर गणेश सुंक च्वनीम्ह मचा जा मखु। मखु बा, थन गथे यानाः पालि ब्वनीगु? थन च्वनाः ला न्ह्याःसा स्कुल हुँ, क्लासय् हुँ, म्हाःसा संस्कृत ब्वने यःसा ब्वँ, थुलिं हे सिधःगु मखु ला? थौं जि ब्वने धकाः इच्छा यानाच्वनागु थें जाःगु विद्या जितः सुनां स्यना बी फइ ले? बर्मा देशय् वना धकाः जीवन काःछि अन हे च्वं वनीगु ला मखुनि। 3 दँ 4 दँ च्वनाः विद्या सय्‌काः लिहां वयेगु हे खः। अनं लिपा जि मतिइ तयाच्वनागु। छं धाःगु खँ थुल, तर आः थथे वने म्वाःनि। जिमिसं नं ला छन्त गबलें वने मज्यू धकाः धयाच्वनागु मखु। आः चिधि तिनि छ तःधिकः जुइकाः हुँ। हर्षमानं म्ह्याय्‌यात कसय् यानाः धाये जी मखुगु बानी स्यू। उकिं सः क्यातुकाः ह्यय्‌कु ह्यय्‌कुं धाल। अहँ बा, थ्व ला गबलय् जी हँ? विद्या धयागु मचाबलय् जुजुकाः सय्‌के अःपुइ, तःधिकः जुइ धकाः धयागु ला ब्वापिन्सं जितः खँ जक दय्‌काः ह्यय्‌कू। म्हाः म्हाः, जि ला वं हे वनीगु। जिं लक्ष्मीपिंलिसे सल्लाह नापं याये धुन। धाधां गणेशया मिखाय् ख्वबि लःलः दयावल। थःम्हं निर्णय रूपं पासा तयाः वये धुन। इमिसं वये धाये धुंकाः थःम्हं स्यंके जी मखु। बांलाः ला थ्व? थ्व हे दत्तचित्तम्ह गणेशया लागि उलि थुलि मदय्‌क नुगः मछिंगु कारण खः। अबुं म्ह्याय्‌या ख्वाः क्वथीक स्वयाः गबय् तक छुं न्वं मवाः। धात्थें ला म्ह्याय्‌या मिखां ख्वबि जक लःलः थाय्‌कल। वया थः हे ख्वये मास्ति वल। यःम्ह म्ह्याय्, तसकं यःम्ह म्ह्याय्। थ्व म्ह्याय् नाप व बायाच्वने फु मखु, उकिं वनेत वचन बीगु खँ नं ल्हाये मफु। म्ह्याय्‌या मिखां ख्वबि पिहां वये धुंकूगु जुयाः म्ह्याय्‌या मयःगु पनेगु खँ नं ल्हायेत थाकुल। अय्‌नं म्ह्याय् मय्‌जु वने मन्ह्याइगु रूपं खँ न्यंके फुसा तिनि जी धकाः सीकाः फछिं फक्व सः क्यातुक धयाः यंकल। बांलाक बिचाः यायेत धकाः धयाच्वनागु। जिं सय्‌के सीके मज्यू धयागु ला मखु ले। बुद्ध धर्म धयागु नं ला छुं मेगु धर्म मखु, झी आजु बाज्यापिं छु बौद्ध हे मखु ला? महायान, हीनयानया नां जक पानाच्वन का। आखलय् नं संस्कृत व पालि जक मखा पाःगु। अपाय्‌सकं मिलय् मजूगु ला मखु ले। अथेसां छं व हे वनेगु मन दुसा नेपाःयापिं भन्तेपिं दये दु। ब्वाँ खर्च फुकाः जूसां निमन्त्रणा याःसां जि हे ज्यू। अथे मखु, बर्मी भन्ते हे निमन्त्रणा यानाः ब्यु धाःसां यानाबी। ई ब्यं नं युद्ध सिधःगु गुलिचां दुगु मखुनि, वये वने हे अःपुगु मखुनि। मेगु खँ, छं मामं न्हाचः धाल, छं लाखे बर्मा देशय् थ्यनेवं सँ खानाः अनागारिक जुइगु धाल हं, खः ला? गणेशं छ्यं संकाः लिसः बिल। थ्व ला जितः भचा चित्त बुझे मजू। सँ खानाः सँ मदयावंगु हानं ताःहाकः यानाः तये ज्यू, तर अनागारिक जुइत्यंवं छ छखे जिमि छखे जूगु जुल। अले छं हे बिचाः यानाः स्वसा, छेँय् छं मेपिं तताकेहेँपिं सुं दुगु मखु, अले छन्त बचं बी फइ ला? अबुया खँ गणेशयात लिसः बी थाकुल। मां अबुपिनि मैत्रीं बाया मवंकेत अने अनेगु कारण क्यनाः गनाच्वंम्ह अबु नाप बाया वनेत जवाःसवाः यानाः लिसः बियाच्वन धाःसा थःम्हं मैत्री मतः थें जुयावनी। अबलय् लाक्क अबुपाखे हःपाः बियाः पं च्वनीम्ह थ्यंकः वल। व खः गणेशया तःधिकःम्ह दाजु धनकाजी। गणेश अबु स्वयाः नं तःधिकःम्ह दाजु खनाः ग्याः। वया निंतिं अबु थः धइथें दुम्ह दाजु अथे मखु। वयां क्वय्‌याम्ह दाजु मानकाजी खना धाःसा गणेशया नुगः त्याः। आपालं यानाः मानकाजी व गणेशया स्वभाव उथें। चिधिम्ह दाजु जक जूगु जूसा वयापाखें सहयोग दइगु, तर मां व चिधिम्ह दाजुया किचः तक नं खने दुगु मखुनि। जिं स्यू, छ बर्मादेशय् वने धयाच्वंगु, खेलखालि मदुगु फुसुकुलुगु बिचाः। थथे मतिइ लुथाय् वनेत छु छु, छ उइँ ला? वया साथं बसिलां क्वाये थें थथे धकाः तःधिम्ह दाजु दुहां वःबलय् गणेशया नुगलय् तिक्क मिन। अबुया खँ सुम्क न्यनाच्वने फुसां दाजुयात लिसः बीत म्हुतु वां खाःम्ह गणेश खनाः दाजुकेहेँपिनिगु स्वभाव थूम्ह अबुम्ह काचाकाचां थासं दनादिल। का का, म्वाःल गात, हुँ पुता, हुँ पुता, छिमि मांयाथाय् हुँ। हानं काय्‌पाखे स्वयाः धाल, धनकाजी, व हिसाब मिले याये धुन ला हँ? गणेशया छुं हे धाये मछिनाः न्यतलं स्वः स्वः वःगु ख्वबि हुं थासं दनाः दुने क्वथाय् दुहां वन। उखुन्हु बहनी जा नयेत क्वथां पिहां मवः। मांम्हं सःतः वल नं लासाय् च्वनाः ख्व जक ख्वयाच्वन। छकः किजाम्हं सःतः वल, हक्काः हःगुलिं हानं वने मछाः। क्वथां पिने च्वनाः मनःसां झन खर्च जक म्हं चाइके धकाः दाजु व अबुं खुर्की नकल। मां व चिधिम्ह दाजुया सः धाःसा ताये मरु। गणेशं मेगु छुं उगुं थुगुं चिन्ता याना मच्वं। सन्ध्याकाः इलंनिसें बहनी तक लासाय् ख्वबि जक वय्‌काच्वंगु च्वन। पुता, य पुता। खिउँ ई धुंकल। पितिपिति वयाच्वंगु वां यानाः छेँ न्ह्यःने लँय् जूपिं नं उस्त मन्त। पिने क्वथाय् मरुजः दुसां क्वथाय् दुने अन्धकारया बाय्। गणेशया मां श्रीमती हेर थुकं क्वथाय् दुने वइकथं मत च्याकल। अले लासाय् कय्‌कुनाः हिकु हिकु लनाः ख्वयाच्वंम्ह म्ह्याय्‌या छ्यं फय्‌काः ति जक सःतल। गणेशं सुचुकातःगु ख्वाः ख्वबिं हुँ फय्‌कल। मांया न्हिलाच्वंगु ख्वाः खनेवं मनय् भतिचा साहस थाहां वल। लासां दनाः मांया मुलय् भ्वसू वन। पुता, आपाः ख्वयाच्वने मते। स्व, छं अबु व दाजु तं चायाच्वंबलय् जुयाः छन्त ब्वः ब्यूगु का। जिं न्हाचः धयातये धुन। अथे ला खः नि, बुलुं इपिं नं नाया वनी नि। तःधंगु बिचाः तयाच्वने मते, नुगः नं तःफा याना तयेमाः। ज्या धइगु तुरुन्त ला गबलय् सिद्ध जुइ, धन्दा कयाच्वने मते। छखें मखु छखें ला जुइ हे जुइ नि। का, का, दँ, स्वये, दँ। अले छु, शुभलक्ष्मीपिनि तताकेहेँपिं निम्हं वइगु जुल ला? गणेशं छ्यं संकाः खः धाल। मांयागु छगू छगू वचनं बनिबंछि स्वगाग्निं च्यानाच्वंगु गणेशया नुगः हिमालय् खुसिया सिचुगु लखं हाहाः याः थें जुल। न्हापा लिपा जूसां मांम्हं हतमत हकाः न्वानाच्वनीगु। उजाःगु बखतय् गणेशया अबु जक लिधंसा जुया वयाच्वंगु। थ्व ज्याय् धाःसा मांम्ह गणेशया समस्त इच्छा पूरा यानाबीत जुयाच्वन। सायद थ्व वइके दुगु धार्मिक चेतना बल्लाःगुलिं खः। धनकाजी थः अबु थें ज्याःम्ह, बुद्धि व विचार नं काय् बौ मिलय् जू। उकिं छन्त गनं हे छ्वये मखु जक धयाच्वन। मानकाजीं धाःसा वने न्ह्याःसा वने ब्यु धयागुलिं मन बिल। धात्थें मां, जिमित धात्थें छ्वयाबिउ खः ला? मांयागु खँ गणेशया ख्वाः चकना वल। मांम्हं म्ह्याय्‌या ख्वालय् ल्हातं पितमत पिप्युं म्ह्याय्‌या न्हासय् दुगु तिलय् कुति कुति ससं, छखे मखु छखें ला जुयावनी नि पुता। अथेसां छुं मखुथें च्वंक च्वनाच्वँ, स्यू ला? काचाक्क छुं नं सने मते। छं नं इमित जिक्र यानाः धाये मते। याउँसे अःपुक जुइकथं जिं मिलय् यानाबी। का, का, जा नये मयःसा द्यना छ्व धाधां म्हय् पित धुपियाः लासाय् ग्वतुइकल। मत स्यानाः तिजक पिहां वन। गणेशया निराशा व ग्लानिं जाःगु हतोत्साहया ख्वबि मांयागु आश्वासनया निभाः जःया क्वय् शीतबिन्दु थें लोप जुयावन। शोकाकुलय् ल्हानाः बहनी जा हे मनःसां आकांक्षा पुरे जूगुलिं लय्तां यानाः प्वाथय् नसा मदु थें मच्वं। उखुन्हु बहनी तुरुन्त न्ह्यः वय्के मफु। थः मथ्यंनिगु बर्मा देश व अनागारिकया रूपं स्वतन्त्रं सय्के दइगु पालि बौद्ध साहित्ययात कल्पना वाय्कु वाय्कुं उखें थुखें उखें थुखें मू पुपुं बिचारय् मग्न जुयाच्वंगुलिं द्यः तुइथि च्वंकाः तिनि सारक्क न्ह्यः वल। प्यंगूगु च्याप्टर, थुपिं दाजुकेहेँ। मरु, द हे मरु, गुगु हालतय् नं वने मरु। तःधिम्ह दाजुं छ्यं जक संकाः गनाच्वन। वं हे वनेगु दाजु, थुगु अवस्थाय् थ्यंकाः गनाच्वनेगु सितिकं जुइ। छन्त व ब्वाइत न्हापांनिसें जिं खँ तछ्याना धयागु मखु ला? विद्या ब्वं वनेगु धयागु सी वनेगु ला मखु नि। याकःचा वनेगु जूसां छगू खँ। आः ला पासापिं नापं वनेगु। चिधिम्ह दाइ नं कुशीनगर तक तः वये वइ थें, कुशीनगरय् थ्यन धायेवं ला बर्मा थ्यंगु थें खः। अन भन्तेपिं दयाच्वने हे धुंकल। छुं नं थाकु मजू। छि, छि, गणेश चा, न्यने हे मयल, न्यने हे मयः। ब्वा नं आः थन मरु। तःधिम्ह दाजु धनकाजी व गणेश निम्हं जवाःसवाः यानाः खँ ल्हानाच्वंगु ई बर्मा देशय् विद्या ब्वं वनेगु लागि खँ न्ह्यथनाः निभाः पुले धुंकाः छन्हु बहनीयागु खः। खःला गणेशपिं कन्हय् सुथ न्हापां ललितपुरं पिहां वनेत सुनानं मसीक तयार जुयाच्वने धुंकूगु दु। थथे काचाकाचां पिहां वनेमाःगु नं थौं सुथय् हे गणेशया अबु श्री हर्षमान काठमाडौं बसाःपसलय् मालताल जाँचबुझ यायेत पिहां वने धुंकूगु जुयाः निंतिं बिस्तार जुइगु सम्भव दुगुलिं खः। इच्छा मदुम्ह वचन मब्यूम्ह अबुयाके हानं वचन कायेगु खँ ल्हाये छाःगु मखुत। उकिं गणेश व मांम्ह शुभलक्ष्मी, मनोहर देव निम्ह तःकेहेँपिं, अले इमि मां लक्ष्मीमायापिं दुने दुने सल्लाह जुयाच्वन धुंकूगु। थुकथं नेपालं पिहां वनेत छिंक राहदानी कायेगु इत्यादि माःगु ज्या फुक्कं न्हापा हे मिलय् जुइक थिकिना तये धुंकूगु दु। लक्ष्मीमाया, मनोहर देवी व शुभलक्ष्मीया मां म्ह्याय्‌पिं स्वम्ह, गणेश व चिरिम्ह दाजु मानकाजी जम्मा न्याम्ह वनीगु। लक्ष्मीमाया व चिरिम्ह दाजु मानकाजीपिं निम्ह कुशीनगरय् थ्यनेवं गणेश सहित पासापिं स्वम्हय्‌सित बर्मी स्थविर उ धम्मा बुद्धया ल्हातिइ लःल्हानाः लिहां वयेगु। इन्डियाय् म्हो नं लछिति विस्तार जुइफुगु जुयाः उलि समय तक नयेत्वनेत गाक्क जाकि यंके फुगु, नयेत्वनेगु वस्तु यंकेगु, छाय्‌धाःसा उथाय् भारतय् जाकि यक्व मदु। अले बर्मा थ्यंकेत माक्व दां व नखर्च, पुनेत वसः इसः छकलं यंकेगु। थ्व ज्याखँया पूरा प्रबन्ध यानाः सुनानं मसीक याना तये धुंकूगु। अनं मेगु ललितपुरं इन्डियापाखे पिहां वनीगु लँ याकनं फचाय्‌केगु निम्तिं मोटरं वने ज्यूथाय् तक मोटरं वनीगु, अले अनं माःकथं यानाः वनेत श्रीमती लक्ष्मीमायां याये माक्व प्रबन्ध यायेगु। इमि मां म्ह्याय्‌पिं स्वम्हय्‌सिया मां अबु जःलाखःला दक्व छगू हे राय्‌पिं जुयाः माःगु फुक्कं ठीक जुयाच्वंसां थुगु लँया मू नकिं जुयाच्वंम्ह गणेशया धाःसा आः तकं छुं निश्चय जूगु मखुनि। थौं बहनी बाचा फःपुलेवं न्ह्याथाय् पिहां वनीगु धइगु ग्वसाः नं ग्वये सिधये धुंकल, तर अबुम्ह पिहां वनाच्वंगुलिं छुं मस्यूसां छेँय् ल्यनाच्वंम्ह तःधिम्ह दाजु धनकाजीं वनी नि धकाः सीसाथ ज्वर त्वरं गनाच्वनाच्वन। पिहां वनेत फुक्कं ठीक जुइ धुंकूसां किसि न्ह्यनाः नं न्हिपं काइगु ताल पिहां वइन। स्व गणेश, छ न्ह्याथे धाःसां क्वकलि का। धात्थें ला जि वने धाःसां छं गं वयेमाःम्ह, म्वाःल का, छ छम्ह म्ह्याय्‌मचा नं खः। झी दाजुकेहेँपिं न्याम्ह मध्ये छ हे छम्ह जक म्ह्याय्‌मचा। छेँय् जहान सकसियां छन्त यः, उकिसनं नं धाःगु नं छन्त पुरा याना बिया वयाच्वंगु दु। ब्वाहानं ला छन्त जिमित स्वयाः नं अप्वः माया याइगु। उलि हे नं छं छु दया माया तये मफु ला? छं हे बिचाः या। ब्वाहानं जि म्ह्याय्‌चां जिमित अथे वाना थकी मखु धइगु विश्वासं हे येँ पसलय् सुथय् बहनी चाचुनीगु यानाच्वन। थ्व हे ताकय् लाकाः छ छेँनं पिहां वन धाःसा लिहां वयेवं ब्वाहाया नुगः पम्ह हुइ ला? बिचाः या गणेश, छं बिचाः या, थुलि ला छं बिचाः याये फु। दाजुं धाःगु नं मखु मखु, खःगु हे खः। अबुं उखुन्हु छ्वासुकाः खँ त्वाथला वंसां मन मच्वंगुलिं पलाः ततःथाय् मिखां स्वयाच्वंगु। थुलि दुने थःम्हं हानं छुं मधाःगुलिं वनेगु मजुल जुइ धकाः मतिइ तयाः मन ढुक्क च्वनाः पिहां वन। मवंसे नं मज्यू, ललितपुरय् च्वंगु पसः काय् आबु मिलय् जुयाः थःथःम्हं कःघानाः चले याये फुसां येँय् च्वंगु पसः मेपिन्त जिम्मा बिया तये माःगु, कम से कम लय् छकः थथे वनाः बुझे याये माःगु हे जुल। उगु पसः केहेँयागु थलबलि मीगु बसाः पसः जुयाः ललितपुर व काठमाडौंया पसः निगुलिं नं व्यापारय् उलि हे चल्ति जू। येँय् चहलपहल आपाः जूगुलिं आम्दानी यक्व दु, पसः नं तःधंकातःगु दु। उकिं अबुम्ह बरोबर मवंसे मगाः। यदि कन्हय् खुन्हु ललितपुर थ्यंकाः म्ह्याय् पिहां वंगु खँ सिल धाःसा अबु छु जुइगु जुइ? दाजु धनकाजीं धाःथें छाति पं हुयाः बच्छि वें जुइत बेर मदु। यःम्ह याकः म्ह्याय् जुयाः विशेष मानय् यानाः न्यासि चाय्‌कातःगु अनुसारं अति स्नेह, अति क्रोध धाःथें काय् म्ह्याय्‌या भावं वञ्चित जकं याना बी ला सुनां स्यू? ख्वाः जक स्वयाच्वंसा फुक्कं ख्वाः स्वयाच्वने माःगु जक, मांया ख्वाः नं ला स्वयाच्वने माली। खला मांम्हं स्वयं थःगु श्रद्धां बौद्ध ग्रन्थ ब्वंकेगुलिइ जक ध्यान तयाः वनीगु बचं बियाः माःमाःगु माःकथं सुनानं मसीक ल्यूने ल्यूने प्रबन्ध याना बियाच्वन। अय्‌सां याकः म्ह्याय् छेँय् ज्याय् ग्वाहालि बी फयावःम्ह म्ह्याय् थः यःम्ह म्ह्याय् नाप बायाः गथे ल्यनाच्वने फइ धइगु बिचाः तकं याये धाः ख्वाः मवः। पिहां वनीगु दिं न्ह्यःने थ्यंलिसे मांया ख्वाः खिउँया वयाच्वंगु सी दु। तर थथे जक च्वनाच्वंसा बौद्ध साहित्य अध्ययन दुगु थःगु प्रबल इच्छा व धात्थेंम्ह थेरवादी बुद्ध धर्मावलम्बी जुइगु ज्या झन झन तापाना वनी। थ्व विद्या, थ्व धर्म थुज्वःगु दया व मायां आः स्यंका छ्वये माला वन धाःसा लिपा आः थें ज्याःगु मौका गुबलें चूलाके फइ मखुत। विद्या अध्ययन कोसिस याये बहःगु उमेर, भिंम्ह गुरु, भिंपिं पासापिं चूलानाच्वंगु थ्व अवसर न्ह्याबलें दयाच्वनी मखु। न्ह्याकथं स्वःसां स्यंके मज्यू धइगु खँ गणेशं मतिइ लुइकाच्वन। यः पाजु, यः पाजु, थन बिज्याहुँ। थुइत छकः खँ न्यंका बिज्याहुँ। धात्थें दिक्क चाये बहःजू। थौं बहनी वन धकाः क्वःछी धुंकाः ला कचिंगः जकं झन अप्वः जुया वयाच्वन। पाजुम्ह आकाझाकां तलय् थाहां वःबलय् दाजुम्ह धनकाजी थःपाखे हःपाः बियाः पंल्यू वःम्ह दुगु थें उत्साहित जुयाः थ्व खँ धाल। भिन्चा मय्जु, माःगु धकाः मतिइ तयेगु। छंगु आवं उमेरं बर्मा देश वनाः विद्या ब्वः वनीगु का। म्वाः मदुगु, दुइ मदु, सुइ मदु बिचाः याना जुइ मते महि। पाजुं नं खँ थुइवं गनाच्वने धुंकल। खालि कल्पनाय् जक दुनाच्वंगु मखुत पाजु, छपिनि भिन्चा मय्जु कन्हय् सुथय् धाल ला थौं बहनी धाल ला वनीगु जुल हं। उकिं ला खःनि धयाच्वनागु, ब्वानं मदुगु पाखय् लाक। हँ? पाजुम्हय्सित तसकं आश्चर्य जूथें च्वन। आः गथे याये, छु धइगु खँ छु? छु, छ धात्थें वनीगु ला? बर्मा देशयात छं गथे खंकाच्वना? झीथाय् थें शान्ति दुगु देश धकाः च्वना ला छं? स्वतन्त्र जुइत्यंवं देशय् दुने ल्वापु जुयाः परस्पर स्यानाः पालाः लुटे यानाः धुमचक्र जुयाच्वंगु छु छं अखबारय् मखं ला? आः नापं कम्युनिस्टतय्सं शहर छगू छगू दतले कब्जा कयाः रंगुन शहर नापं छु गति जुइतिनि थें मस्यूनि हं। थौं जुयाच्वंम्ह सरकार कुतुं वयाः कम्युनिस्ट सरकार जुयाः वन धाःसा बुद्ध धर्मया ग्रन्थ स्यना काइका छं। कम्युनिस्टतय्त छु धकाः च्वना छं? थ्व खँ अथें ति, थपाय्‌सकं हलचल मचाय् जुयाच्वंबलय् आमि बिचाः तयाच्वने मते, स्व मैचा। पाजु बहुस्रोतम्ह जुयाः थःगु बहुस्रोतत ल्वाकछ्यानाः धयायंकूगु खः। पाजुया खँ न्यनाः गणेशत लिचिले माः थें तकं जूवन। चिन्तां त्रासया थाय् काः वन। थपाय्‌सकं देश छगुलिं धुमचक्र जुइक हलचल जुयाच्वंगु मचाय् जुयाच्वंगु खःसा वनाः जीगु खइ ला? तर स्थविरं व धम्माबुद्धं धयाबिज्याःगु खँय् थ्व खँ मदु। स्थविरं वसपोलपिं देशया खँ पाजुं स्वयाः अप्वः सिया बिज्यायेमाः। पाजुं धाःथें ज्याःगु अवस्था जूसा न्ह्याथे यानाः नं छ्वयाबी धाइ मखु। वने ज्यूगु जुयाः जक धयाबिज्याःगु जुइमाः। यःगु थजु जुइ मजुइ धइगु लिपाया खँ। आः थथें भन्त्याइथाय् थ्यंकः वनेगु जक आवश्यक मखु ला स्व। वनेगु मजुयाः लिहां वये मालं, थःगु लागि मखु। गथे खः ले भिन्चा मय्‌जु, वने मखुत मखु ला? थःगु खँ न्यनाः बिचाः याः थें घुरे जुयाच्वंम्ह गणेशत स्वयाः पाजुं थःम्हं धयाः वनेगु मजुल धइगु मतिइ वल ला छु थें धकाः हानं दोहोरे यानाः न्यन। वं हे वनेगु पाजु, जिपिं आः थथें बर्मदेशय् वनेगु नं ला मखु नि, इन्डियाय् लाबाला लिपा विस्तार जुइतिनि, अन थ्यंकाः अवस्था स्वयाः भन्त्याइपिं लिसें वनेगु ला खः नि। पाजुं धाःथें अवस्था बांमलाःसा भन्त्याइपिन्सं छ्वइ नं मखु, स्यू ला पाजु? गणेशं थःगु बिचार घानाः धयायंकल। पाजुम्हेसिया ख्वाः खिउँयाः वल। स्वये, थ्व च्वाकिंचित। पाजुं नुगः चकंका तये मफुगु पहलं धाये धुंकाः तता जुयाच्वंम्ह श्रीमती हेरा ठकुवायात यानंनिसें सःताः, तता, छं म्ह्याय्‌यात आः थें तुं त्वःता तये मज्यू ना, होश ति। छ नं न्यासि चाय्‌काः वं धाधाथें विश्वास यानाच्वने मते। थज्याःगु उमेरय् थः मनूथाय् वनाः गबलय् जी धकाः दाइनं चित्त बुझे जूगु मखु का। मय्‌ल तसकं खिउँसे च्वनावल, वं हे वन का धाधां क्वहां वन। श्रीमती हेरा ठकुवां नं छुं सां मधाः, न्हि नं मन्ह्यू गम्भीर छाँतं च्वनाच्वन। थौं बहनी गणेशया मां व चिरिम दाजु खँ छगू तक नं न्ववाःगु मखु। धात्थेंलय् गणेशपिं कन्हय् सुथय् न्हापा नं पिहां वनेत गुन्तागान्ता ठीकठाक यायेगु, लँय् नयेगु चिजबिज जोडे यायेगुलिइ मां व चिरिम दाजुया लिमलाः। छखेपाखें गुप्त रूपं मसीक दुने दुने प्रबन्ध यानाः वं च्वनाच्वन तिनि। गणेश व तःरिम दाजु धनकाजीपिनि सवाःजवाः यानाः ल्वापु थायाच्वंबलय् मांम्हेसिया मस्यू पहः यानाः चिठी छपु च्वकाच्वन। चिठी बर्मी स्थविर उ धम्माबुद्धयात छ्वयेगु निवेदन पत्र जुयाः अनेक कारणं यानाः स्वयं म्ह्याय्‌यात तःवयाः लःल्हाये मफुगुलिं अफसोस दु। वःपिन्त विश्वास यानाः लःल्हाना हयाच्वना। छःपिन्सं स्वयाः माथि उपदेश यानाः योग्यगु थासय् विद्या स्यनेत लःल्हाना बिज्याहुँ इत्यादि थःगु कर्तव्य पूर्ण जुइक लःल्हाना ब्यूगु चिठी खः। मांम्हेसिया दुने चिठी चुके सिधल नं पिने दाजुकेहेँ निम्हेसिया ल्वापु सिधःगु मखुनि। का बाबा, चा नं बिते जुल, जि ला द्यवं वनेत्यल। अन्तिमय् थुलि हे धाये, पाजुं धाःथें बर्मा देशया अवस्था बांमलाःगु अवश्य खः। उकिसं यातायातया प्रबन्ध बांलाःगु मखु, उकिं छं हे बिचाः यानाः स्व। लिपा अवस्था थुइसिकं बांलाना वन धाःसा स्वयं जि हे बर्मा थ्यंक वयाः तःवया बी का, जिल ला? दाजुया सः नं गाक्कं च्यातुया वल। चित्त क्वातुम्ह थः केहेँ झ्वके जुयाः धयां जी मखु। ह्यय्‌का ह्यय्‌का नाइके धाःसा तिनि मांथाय् थ्यनी धकाः सीकाः शब्द व्यवहारय् हीका हल। मुख्य खँ ला ब्वाइ चित्त बुझे मजूनि का मजूनि का। आपाः विस्तार याये म्वाःमदुसा म्वाः का। थौंकन्हय् छु मई महिना मखु ला? आः वा नं वये धुंकल, उकिं वये वने सुविधा जुइगु डिसेम्बरं जक हुँ। ब्वाइत चित्त बुझे यायेगु जिगु भाला जुल। जिं धयाबी, गथे खः? गणेशं छुं हे लिसः बी मफु। मांमाःगु फुक्कं प्रबन्ध याये सिधःगु बाहेक दाजुया खँ फुक्कं बां हे लाः। उकिं नं थःम्हं छ्यं हिका च्वंसा छखें मखु छखें हे अवश्य पनाच्वनी। आः हे बाचा फःफुले धुंकल थें च्वं। थुलि हे दाजुयात चाकु फय्‌काः खँ त्वाःथला छ्वःसा जकं ठीक जुइ धइगु मतिइ तयाः अथेसा मांयाके सल्लाह यानाः स्वये कासा धइगु पतिचाःकःगु लिसलं क्वःछिना छ्वत। दाजुम्ह थासं दना वंबलय् चान्हय्‌सिया 2 बजेया घन्टी सः ताये दत। धनकाजी केहेँचां थःगु खँ न्यनाः आः थथें पिहां वनेगु ज्या दित धकाः मन ढुक्क च्वंकाः क्वथाय्‌पाखे स्वयाः वन। कन्हय् सुथय् पिहां वनेत माःगु फुक्कं ठिक्क जुइ धुंकल धइगु ला खँ ला धनकाजीं छुं हे स्यू ख्वाः मवः। न्यागूगु च्याप्टर, छेँनं बिस्युं वंपिं म्ह्याय्‌मचात। छफुति निफुति वयाच्वंगु वा छकः निकः ततःसकं वयाच्वंगु दु। वर्षाया सुरु जूगुलिं फय् नं हुइँ हुइँ मिंक वयाच्वंगु जुयाः लासाय् कय्‌कुनाः जक च्वनेमाः थें च्वं। हानं दी थें च्वनी, हानं वइ, दी थें च्वनी, हानं वइ। थुज्याःगु तालं चच्छि वयाच्वंगु वा सुथय्‌सं सुता थाइ थें च्वनं नं द्यूगु मखु। चिन्ता चान्ता मदुपिं सामान्य मनूतय् लागि थ्व मस्तं न्ह्यः वइगु समय खःसां चान्हय्‌सिया निता थाये धुंकाः तिनि लासाय् ग्वतु वःम्ह गणेशया निंतिं मन जक पिपिच्यानाच्वन। चच्छि न्ह्यः वय्‌के मफु। द्यः तुइ तुइ धयाः वःलिसे झन जक मन पिपिच्याना वयाच्वन। द्यः तुयु मजूनिवं हे ललितपुरं पिहां वनेत सल्लाह यानातःगु खः। सुथ न्हापां मोटर वइ धकाः धयातःगु। सुथय्‌सिया स्वता ई फःफुला वःबलय् ला लासाय् न्हापां च्वनाच्वने फुगु मखुत। झ्वार्रां वयाच्वंगु वाया सःया बिचं ताये दइगु मोटरया सलय् जक न्हाय्‌पं बिबिं वाथाक दनं फ्यतुत, दनं फ्यतुत जुयाच्वन। छेँय् च्वंपिं सकलें न्ह्यलय् मस्त जुयाच्वनाच्वन। भतिचा न्ह्यः दाजुया क्वथां मुसुतःगु सः ताये दुगुलिं गणेश भतिचा थारा न्हुल। भगवान, भगवान, वने त्यय्‌काः दाजुं न्ह्यलं चायाच्वंसा छु गति जुइगु थें। बिचाः वन। आः तक ला सामसुम हानं न्ह्यः वय्‌कूगु ख्वाः वः, सुं सः नं ताये मन्त। गणेश लासां तिजक दनावल, तर मत च्याकेगु आँट मदु। खिउँथाय् पचिपचि यायां वनाः ख्वाः सिल। बहनी तःधिम्ह दाजु द्यनेवं तिजक मुंका तयातःगु ज्वनावनेत माःगु सामान माला स्वत। वसः इसः तयेगु सुटकेस, वेडिङ व मेमेगु चिचिधंगु उगुं थुगुं तयेगु ब्याग छगः थःगु लागि थुलि हे गाःगु जुयाः वइ मन ढुक्क च्वन। चिधिम्ह दाजु मानकाजी ला इन्डिया तक जक तःवइम्ह जुयाः वइगु लागि अपाय्‌सकं वस्तु माःगु मदु। जाकि छबरा हयेमाली धकाः बहनी धाःगु ताये दु। तर बहनी बहनिसे दाजु नाप बहस यानाच्वने माःगुलिं गन तयाः छु यानातल छुं मस्यू। लँय् वनेत नयेत दय्‌कातःगु मांयात भागि यायेत वनेबलय् जक कायेमाली। गणेशं वने त्यःगुलिं खिउँथाय् हे पचिपचि यानाः वसः पुन। चिधिम्ह दाजुयात वनाः थनातये माल धइथें नं मतिइ वल। अबलय् लाके छेँय् न्ह्यःने मोटर दिकू सः ताये दत। वा नं वयाच्वन तिनि। वा वयाच्वंगु सलं यानाः मोटरया सः तसकं पिहां मवःगुलिं छखें ला जि हे जिल थें च्वन। गणेश छेँनं पिहां वयाः लँय् छकः एक्क थेक्क स्वत। वाइ तलय् दिकातःगु मोटर खने दुथें मदुथें जक जुयाच्वन। उकिं खः मखु निश्चय यायेत छ्यं त्वपुइगु छगू कयाः काचाकाचां क्वहां वन। लक्ष्मी, ए लक्ष्मी! मोटरया लिक्क थ्यनेवं म्हुतुप्वाः चिनाः सुब्बलक्ष्मीयात सःताः स्वत। वाइगु सलं यानाः वइगु सः चीसः जुयाः ताये मन्त ला मस्यू, मोटरयापाखें छुं सः पिहां मवः। गणेशया नुगः भाराभारा मिन। सुब्बलक्ष्मीपिनि मोटर मखु ला छु थें धकाः शंका जुयाः चिमिसं तिंतिं स्वानावल। तर जुयाच्वन सुब्बलक्ष्मीपिनि हे मोटर। वइगु सः त्रास अप्वः जुयाः चीसः जूगुलिं लिसः मब्यूगु। मोटरया लिक्क थ्यनेवं मोटरं क्वहां वःपिं सुब्बलक्ष्मीपिनि तःकेहेँपिन्त खनेवं तिनि मन शान्त जुयावन। वा गणेश, यंकेगु सामान ग्व, मानकाजीले? आसे नि, वनाः माल सामान कयाः वये। लक्ष्मीपिनि मोटर खः ला मखु ला स्वः वइगु, पलख पियाच्वन नि धयाः तुरुन्त छेँपाखे स्वयाः गणेश ब्वाँय् ब्वाँय् वन। गणेश छेँय् थ्यंबलय् ठिक्क जुइक लासां दनावःम्ह चिधिम्ह दाजु खन। खनेसाथं दाइ, मोटर थ्यनाच्वंगु दु, ज्वनेमाःगु सामान ज्वँ, बुलुं बुलुं न्ह्या, तःधिम्ह दाइनं न्ह्यलं चाइ धकाः चिसलं धयाः थःगु सामान काल। 5 मिनेट हे मबी, माल सामान व गणेशपिं दाजुकेहेँ निम्हं मोटरय् थ्यन। तर छेँय् सकलें न्ह्यलं चाइ धकाः ग्यानाः मस्त लिसे द्यनाच्वंम्ह मांयात थने मछालाः फसाहा जुयाच्वन। मांम्हं थिक यानातःगु नयेत्वनेगु नं लुइके मफु। उकिं मांयात थने ज्यू मज्यू चिधिम्ह दाजुके सल्लाह यानाः स्वत। ध्यबा दये दु, भागि नं याये धुंकल, म्वाःल, थनाच्वने मते। नयेगु नं आपाः माःगु मखु, न्यानाः नये का। द्याहां हे लाःसां छन्हु ला खः नि, नु, वने नु। बिस्तार जुल धायेवं सकलें न्ह्यलं चाइ। दाजु मानकाजी व सुब्बलक्ष्मीपिनि मां म्ह्याय्‌पिन्सं पालक धाल। इमिसं धाःगु खँ न्यनाः मां दक्व छेँपाखे छकः, खिउँथासं छकः लिफः स्वयाः मोटरय् बांलाक फ्यतुः वन। सुथय्‌सिया 4 ताः मथानिवं तुं मोटर चले जुल। थुकथं प्यम्ह मिसा मचात नेपालं बिस्युं वनेगु यात्रा सुरु जुल। उगु दिं खः 1950 सन् मई 16 तारिख मंगलबार। लक्ष्मीपिनि मां म्ह्याय्‌पिं स्वम्ह, गणेशपिनि दाजुकेहेँ निम्ह, ड्राइभर निम्ह, थुपिं छथ्वः मदिक्क वयाच्वंगु वाइ तलं तलं ललितपुरं पिहां वल। थ्वयां न्ह्यःनेगु यात्रा छु गथे जुइ सुनानं धाये मफु। आः थथेंत ला बन्धनं मुक्त जुयाच्वने धुंकल धइथें नुगः सकस्यां याउँसे च्वं, मनय् हर्षं बिलिबिलि जायाच्वन। वा नं तःवयाच्वंम्ह थें च्वंक इमि ल्यूल्यू हे वयाच्वन। ल्यूने सुं वःसा थ्व वा खने मदय्‌का बी धकाः बचय् जुयाच्वंगु वायात लिधंसा कयाः वनाच्वन। इमिगु यात्राक्रमय् न्हापां ललितपुरं काठमाडौंया लँ बांलाःगु जुयाः मदिक्क वयाच्वंगु वाइ तलं तलं मोटरयात फयांफच्छि चलाखं चले याके बियाच्वन। काठमाडौं शहरय् मथ्यंवं इन्डिया पिहां वनीगु पर्वतया कापीपाखे स्वयाः वःच्वंगु लँ बाया वने मानिगु। लँ बाया वनेथाय् थ्यंबलय् काठमाडौंपाखें ब्वाक्के हःगु छगू मोटर इमिसं ध्वदुत। गणेशपिनिगु मोटर वा वइच्वंगु बिचं लिकं तुं छलय् यायेमाःगुलिं छखे लँय् स्लिप नःवन, तर ड्राइभर चलाख जूगुलिं भाग्यं चाहिँ मोटर बचय् जुल। ड्राइभरया थाय् मब्यूसे तप्यंक रेसं ब्वाके हःगु मोटर खनाः तं पिहां वःगुलिं लाक्क पाक्क ब्वः बिब्यू मोटर दिकाः लिफः स्वयाच्वन। तर उगु मोटर धाःसा ललितपुरपाखे रेसं हाके यानाः वने धुंकल। श्रीमती लक्ष्मीमायां ड्राइभरयात दिना मच्वंसे चले यायेगु सुचं बिसेंलि तिनि ड्राइभरं मोटर स्टार्ट यात। अबलय् लाक ललितपुरपाखें रेसं हाके यानावंगु मोटर वाइ तलं तलं ल्यूने हयाच्वंगु खनेदत। तं पिहां वयाच्वंम्ह गणेशपिनि ड्राइभरं थःगु मोटर दिकेत सन। दिनाच्वने मते दाजु, याकनं थासय् थ्यंकः वनेमाः। तसकं हेपय् याः वनी का, द्वंगु नं वइ हे, हानं छाय् छु यायेत लिखतं लिखतं वयाच्वंगु थें। हुँ, मुइका छ्वये मास्ति वयाच्वन। ड्राइभरं मानकाजीत लिसः बिब्यूं यात्रीतय् हथाय् धइगु सीकाः दिना मच्वंसे चले तुं यानावन। अले तिनि गणेशपिनि मन याउँसे च्वन। मखुसा न्हापांगु यात्राय् ल्वापु स्वये मालीगु ला वा थ्वयासिकं नं विघ्न बाधा छुं न छुं घटना न्ह्यःने वइगु ला धइथें जुल। पलखय् दुने बाया वनेमाःगु लँ थ्यन। ललितपुर व काठमाडौं सडकं बायाः पर्वत कापीपाखे स्वयाः वयाच्वन। थ्व मोटरया लँ धाःसा तसकं बांमलाः दिक्क चाय्‌के बहःजू। थथ्याः क्वथ्याः जुयाच्वंगु पहाडया लँ गनं स्यनाच्वंगु, गनं गनं भ्यातनालय् मोटरया घःचाः तनाच्वने यःगुलिं गुलि लँ याकनं फ्वचाये माःगु खः, उलि याकनं फ्वचाय्‌के मफु। सुथय् 5 ताःत इलय् तिनि चन्द्रागिरि धइगु पर्वतया क्वय् थ्यन। मोटर अनं च्वय् वने मफु, मोटरया लँ नं मदु, मोटर अनं लित छ्वये माःगु। सकलें मुटरं क्वहां वल, प्वःपिकू काल। थ्व थासं हानं न्हय्क्वः ति थां क्वहां जुइमानि। ज्वरत्वरं न्यासि वने फुसा जक नेपाः देशय् पिने थ्यनी, अले तिनि जिपिं मुक्त जुल धकाः मन ढुक्क च्वंके दइ। उकिं बँय् दिकातःगु जाकि बोरा इत्यादि झ्यातुगु मालसामान कुबिकाः यंकेत भरेत माः वनेमाल। उगु ज्याइ गणेशया चिरिम्ह दाजु मानकाजी तसकं चलाख। पाक्वय् लिक्क लाःगु थक्वाः गांचाय् च्वंपिं भरेत माः वन। सुब्बलक्ष्मीपिन्सं ज्वनावःगु व गणेशपिनिगु जाकि इत्यादि कुबिकेत भरेत प्यम्ह परोपकारीपिं गेट तकयात प्रबन्ध यात। थनं गेट तक 15 माइल ति वनेमाः। म्ह्याय्‌मचा जुयाच्वंपिं गणेशपिन्सं ब्याग, वसः इसः इत्यादि याउँगु चिजत बचि बचि यानाः इनाकाल। झ्यातुगु चिजत भरेतयात त्वःता थकेगु यात। का नि नि, मिसा मचात व छःपिं न्ह्यःने बिज्याना च्वँ। थ्व याउँगु चिज ज्वने फक्व ज्वना बिज्याहुँ। थ्व मरि व नयेत्वनेगु नं बचि यानाः यंका बिज्याहुँ। अले तिनि जिमित पिया मच्वंसे नयेत्वनेत दइ। झ्यातुगु मालसामान दुपिं जिपिं जक बुलुं बुलुं वनावं च्वने। गेट तक ला पिया मच्वंसे वने न्ह्याःसा वनाच्वंसां ज्यू, गेट थ्यंकाः तिनि पियाच्वँ। थ्व लँय् मनूत यक्व जूगु दु, लँ नं न्हापा जुइ मखु। मानकाजीं भरियात व सामान मिलय् यायां धाल। जिपिं नं बुलुं बुलुं वनाच्वने का, तातापाक बायावने जी ला? छिपिं नं बुलुं बुलुं वा खं ला? श्रीमती लक्ष्मीमांया थुलि धाये धुंकाः गणेशपिं छत्वः मुंकाः अनं थाहां वल। म्ह्याय्‌मचात याउँगु चिजत ज्वने फक्व ज्वनाः पर्वतया कापिचा न्ह्याइपुसे च्वंक थाहां वयाच्वन। अले मानकाजी व भरियात ल्यूल्यू वयाच्वन। न्हाचः जक दिनाच्वंगु वा पादयात्रा सुरु जक जुइवं हानं फुतिफुति वयेगु यात। गणेश थें ज्याःपिं नेपाःमि म्ह्याय्‌मचातय् लागि वा वइगु छुं तःधंगु खँ मखु, नेपाः देशय् दच्छि यंकं धइथें वा वयाच्वनीगु। वा खनाः ग्याये माःगु मदु। तर आः थें ज्याःगु पर्वतय् थथ्याः क्वथ्याःगु लँय् धाःसा वा वयाच्वन धायेवं वये वनेत तसकं थाकु। वा जक मवःसा पर्वतय् थां क्वहां जुइमाःसां तसकं न्ह्याइपु ताः। नेपाःमितय् लागि थां क्वहां जुइमाःगु लँ मखुसा लँ थें मच्वं। प्रकृतिं हे पहाडी देश, संसारय् दकलय् ततःजाःगु पर्वत 10गू मध्ये एभरेस्ट, कञ्चनजंघा इत्यादि पर्वत न्यागू ला नेपाः देय् दुने हे लाः धइगु संसारं सियाच्वंगु दु। आः वयाच्वंगु लँ नेपाः देय्‌या उत्तर प्रदेशय् स्वयाः नं थथ्याः क्वथ्याः म्हो तिनि। वा वयाच्वंगुलिं लँ छपुं ध्याचः जुयाच्वन, मदय्‌केत खुब होश यानाः थाहां वनेमाः। छकः निकः छखे लँय् च्वंगु सिमात बः कयाः थाहां वनाच्वनेमाः। तातापाक वने मनंपिं क्यातुसे च्वंपिं म्ह्याय् मस्त स्वम्हं गुँ व पर्वतया लँय् वां दाय्‌काः वयाच्वन। उकिं घौबागु छु दने फत, फुं फुं मिनाः त्यानुया वल। वइसिकं खराब ला गुँया लँ धुच्छिं सुलिप्यात यक्व हे दु। यमा, का रे का, सुलिप्या, सुलिप्या। सुब्बलक्ष्मी तता मनोहरा देवी सुलिप्या खनाः तसकं ग्याः। गुम्ह ग्याः, वइत सुलिप्यां न्याः वनीगु जुयाच्वन। मनोहरा देवी तुति बरोबर प्यपुनाच्वनीगु, अले बरोबर हे पिपिच्याकाः हालीगु मनोहराया सलं यानाः इमि फौजय् ख्वय्‌सिकं नं न्हिले अप्वः जुयाच्वन। गणेश छम्ह नं सुलिप्या खनाः ग्याःम्ह खः, अथेसां थुलि तक साहस यानाः वयेमाःगु यात्राय् सुलिप्यातय्‌त च्यूताः कयाच्वने मज्यू धकाः मतिइ तयाच्वनीगुलिं पिपिच्यानाः छता हाले माय्‌क ग्याये माःगु मदु। छकः निकः धाःसा पचिं कापि प्यपुनाच्वनीपिं सुलिप्यातय्‌त वास्ता याये मफुगुलिं हिया भ्यात भ्यात किनाच्वनीगु। सुलिप्यात गुलि दु धइगु खँ ल्हाना मब्याः। थथे बँ घाँय् पुचलं जक प्यपुना वइगु मखु, वा फसं व दाइगु अवस्थाय् ला सिमाच्वं नापं कुतुं वये यः। सिमाय् च्वंपिं सुलिप्यात मनूतय्‌गु सः ताये धयावं सिमाच्वं कुतुं वयाः मनूतय् म्हय् लाक जू वइगु जुयाः झन ग्यानापुसे च्वं। उकिं बँय् घाँय् पुचलय् च्वंपिं सुलिप्यातय्‌गु जक बिचाः यानाः मगाः। ततःमागु सिमात ध्वदीवं सिमा क्वं मंसे छलय् यायेगु, छलय् यानाः नं मज्यूसा सुलिप्यात कुतुं वः मवः ध्यान तया वनेमाः। बँ प्यपुना वइपिं सुलिप्यात स्वयाः सिमाच्वं कुतुं वयाः प्यपुना वइपिं सुलिप्यात खनाः अप्वः ग्यायेमाः। थुपिं सँया कापि, गःतांया कापि इत्यादि थासय् लिकाये लिकाये थाकुइक प्यपुनाच्वनीगु जुयाच्वन। तसकं द्यः निभाः वने धुंकल थें च्वं। द्यः हे खने मदय्‌क आकाश छगुलिं त्वपुयाच्वंगुलिं समय ताक ताकं जक सीका काये फु। पर्वत च्वकाय् थ्यनेवं पलख विश्राम कयाः का द्यु मस्त, मरि नं न धकाः श्रीमती लक्ष्मी मांया ज्वनावःगु मेमेगु नकेगु चिजत म्हतिं म्हतिं इनाः नकेबिल। अथेसां ताउत विश्राम यानाः नयाच्वने लाःगु मखु, व वं हे नया वनेमाः। नेपाः देय् पिने मथ्यंतले मन ढक्क यानाः याउँक विश्राम कयाच्वनेगु साहस दुगु मखु, त्यानुसां पलाः छी माः माः। थाहां वने थाकु थें क्वहां वये नं उलि अःपु मजू। होश मन्त कि चुलिया कुतुं वने फु। क्वथ्याःगु लँया निखेरसं गाः वंगु ज्वलय् कुतुं वने लात कि थाहां वयेगु हे खँ छखे ति, ला व क्वँय् नाप अनलाः थनलाः मदया वनीगु ख्वाः वः। अथे जुयाः वां दायाः चुलियाच्वंगु चाय् लँय् होशियार जुयाः घुसघुस यायां मज्यू मज्यू क्वहां वनेमाः। भाग्यं सहयोग ब्यूगु धाये ला छु गथे धाये, थुगु पर्वतं क्वहां वनेगु लँय् वा दिनाः निभाः जः नाप थिना वः। मानकाजी व भरियातय्‌गु किचः तक नं खने मदुनि, गुलिखे तापानाच्वं थें च्वं। थ्व थाहां क्वहां जुइगु लँय् नेपालं इन्डियापाखे वये वने यानाच्वनीपिं मनूत यक्व जूगु दु। उलि जक मखु, रोपवे नं सरकारी जाकि बोरा ल्ह्यइगु जुयाः लँ द्वनीगु भय नं मदु। थांक्वाहां जुइमाःगु लँ जक आपाः दुगु मखु, पर्वतय् कापि लः छ्वाःगु खुसित नं यक्व दु। अथेसां ता बांलाक छुनातःगुलिं खुसित स्वधाः प्यधाः दुसां नं वये वनेगुलिइ बाधा मजू। गणेशपिं मिसात मुक्कं जूसां मेपिं यात्री पासापिं दयाः मानकाजीपिन्त पिया मच्वंसे गेटय् थ्यंके हथाय् जुयाः मदिक्क वनाच्वन। त्यान चाःसां पलाः छपलाः न्ह्यचिले धुनेवं थःपिन्सं आशा याना तइगु बर्मा देश छपलाः सतिना वइगु, इच्छा दुगु बौद्ध साहित्य ब्वने दइगु तःधंगु लाभ नं प्राप्त जुइगु जुयाः त्यान धइगु मतिइ हे मवं। झन जक लय्‌लय्‌ताया वः। दिनु नकिं ज्या वःम्ह श्रीमती लक्ष्मी देवीं जोशं ध्वाखा लय्‌ताः सू वःसां त्यानाच्वने धुंकूपिं म्ह्याय् मस्तय्‌त स्वयाः भाव थुइकाः विश्राम यायेगु बचं बिल। ई बिलं धाःसा बानि पुले धुंकल, लँ धाःसा गाक्क हे ताः खः। थौंयात थन हे दी, मेगु लिपा न्यनादिसँ।